बुधाय स्वाहा ओम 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 बुधाय पदस्मासु द्रविणं देहि चित्रम् ओम बृहस्पतये स्वाहा ओम बृहस्पतये स्वाहा स्वाहा ओम बृहस्पतये स्वाहा ओम बृहस्पतये स्वाहा ओम बृहस्पतये स्वाहा ओम बृहस्पतये स्वाहा ओम मनाव्यपि नक्षत्रं पयः सोमं प्रजापतेः ऋतेन सत्यमाय स्वाहा ओम शुक्राय स्वाहा ओम शुक्राय स्वाहा ओम शुक्राय स्वाहा ओम शनैश्चराय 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 सचिष्टया व्रता ओम राहवे स्वाहा ओम राहवे स्वाहा ओम नवन्नकेतव पेशामर्या अपेशसे समुखद्भिरजा यथा ओम भूर्भुवः स्वाहा स्वाहा ओम दुर्गाय स्वाहा ओम दुर्गाय स्वाहा ओम वायो जेते सहस्रिणो रतस्तास्ते विरागहि नियुद्वान् सोमपीताये ओम वायवे स्वाहा ओम वायवे स्वाहा ओम वायवे स्वाहा ओम शुक्रपालाय स्वाहा ओम शुक्रपालाय स्वाहा ओम प्रातारमिन्द्र वितारमिन्द्रघ्नो हवे हवे सुवहं शूरमिन्द्रम् ओम पक्षकाय स्वाहा ओम कुलीरकाय स्वाहा ओम चकोर्तकाय स्वाहा ओम शंखपालाय स्वाहा ओम कंबलाय स्वाहा ओम अश्वत्थराय स्वाहा ओम सच्ये स्वाहा ओम स्वाहाय स्वाहा ओम वाराय स्वाहा ओम खड्गिन्ये स्वाहा ओम वारुण्ये स्वाहा ओम वायवे महामुनीश्वर महादेव की जय ओम भोः ओम भुवः ओम स्वाहा ओम नमस्ते रुद्रमन्यव ओतो मुतते नमः जाते रुद्र शिवा तनोरघोरा पापकाशिनी तयानस्तन्वासन्तमया गिरिसन्त विचाकशे जामि कोशे पुरुगञ्जगत शिवेन वजसात्वा गिरिशाश्च पदामसे यथा नः सर्वमिदयक्षमुखो सोमना असत अद्यवोचद देवता देव्य विखग आहिश्च सर्वान् जम्बयन् सर्वाश्च जातो धान्यो धराचिः पराशुव असोज सोमङ्गलः जे चैनद्गोरुद्रा अवेदो दिक्षुस्मृताः सहस्रशो वेघा गुहे नो जे अस्य शतवानो अन्देभ्यो करणवः पराता भगवोद्भव विद्यन्दनो कपर्दिनो विशल्यो पुरुष्यानि गङ्गदेः जाते तिर्मे दुष्टमहस्ते बभूवते धनु दयास्मान् विश्वदयक्ष्मया परिभुज परिते धन्वनो हेन्तमुतमानो अर्धकम्मान खोरिरिकः मानो भेरानुद्रभामिनो
अंतरिक्ष देवेभ्यो नमो सर्वेभ्यो नमः त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनं मृत्योर्मुक्षेयमामृतात् पूर्णाद्गर्भे परापत सुपूर्ण पुनरापद अस्नेव विक्रे पुनरापद वस्नेव विक्रेण वः एकमोर्जघो शतक्रतो स्वाहा। बोलिए श्री गोगा महाराज की जय। ईशान्यं दर्भो परित्याग ओम सहस्रशीरेखा पुरुषः सहस्राक्षः सहस्रपाद सभोमिको सर्वजस्प्रज्वालतिष्ठदशाङ्गुलम् पुरुष एवेदगो सैतावानश महिमातो जायांश्च पुरुषः पादोश्च विश्वाभूतानि त्रिपादश्यामृतं देवे त्रिपादो उदयपुरुषः पादोश्चेह भवत्पुनः विघ्न विक्रामचाशनानशने अभे ततो विराडजायतभिराम् संस्थाश्चक्रे वायव्यानारण्या ग्राम्याश्च जे तस्मात् यज्ञात् सर्वहुतरजः सामानि जग्निरे छन्दाघोषजग्निरे तस्माद्यद्युस्तस्माद्जायत तस्मात् स्वयं पुरुषं जातमग्रतः तेन देवा अयजन् साध्या रखयश्च जे पुरुषं जनदुःखतिदाभ्य कल्पयन् मुखं किमस्यासेत् ब्रह्मणोश्च मुखमासीत् बाहुराजन्यः कृताः रोदृश्य सर्वैश्य पृथिव्याघोषोद्रो अजायत चन्द्रमा मनसो जातश्चक्षुः सूर्यो अजायत श्रोत्रादवायु अविका देवादिनमतन्वत् सन्तोष्याशीदाज्यं गृह्मैद्मः शरद्धवेः सप्ताशासन्नपरिधय स्त्रीः सप्तसमिदः कृताः देवाजग्नन्दनवान अवधिनं पुरुषं पशुं जग्नेन जग्नमय जन्त देवास्तानि धन्मानि प्रथम न्यासन् देहनागमहिमानः सचन्द्रचन्द्रपूर्भे साध्याः सन्ति देवाः उम्बसोः पवित्रमशेषेण शतधारेण सुभवा कामदिक्षः स्वाहा रुद्रायुधं तन्नो अस्तुद्रायुधं श्रद्धा मेधानिशा प्रज्ञां वेद्यां भूष्टिं श्रियं बलं तेजमायुषमारोग्यं देहि मे हव्यवाहनम् पवित्राभ्यां प्रणतोदकेन मुखमार्जम् ग्रन्थि विमोच्याग्नो पवित्रपत्तेः प्रणतोदकेन सङ्कल्प जय ॐ जय जगदीश हरे स्वामी जय जगदीश हरे भक्तजनों के संकट दास जनों के संकट क्षण में दूर करे ओम जय जगदीश हरे जो ध्यावे फल पावे दुख बिन से मन का प्रभु दुख बिन से मन का सुख संपत्ति घर आवे सुख संपत्ति घर आवे काष्ट मिटे तन हरे माता पिता तुम मेरे शरण ग्रहो किसकी विनय न दो जा आश करो किसकी ओम जय जगदीश हरे मयंतरयामि गुगतमय अंतरयामि परमेश्वर तुम सबके स्वामी ओम जय जगदीश हरे तुम करुणा के सागर पालन
करता मैं मूर्ख खल कामी मैं मूर्ख खल कामी कृपा करो भरता ओम जय जगदीश हरे तुम हो एक अगोचर सबके प्राणपति प्रभु सबके प्राणपति सविध मिलो दयामय किस विध मिलो दयामय तुम कौन है कुमति ओम जय जगदीश हरे दीन बंधु दुख हरता तुम ठाकुर मेरे जगत रक्षक मेरे अपने हाथ बढ़ाओ करुणा हस्त बढ़ाओ पार खड़ा तेरे ओम जय जगदीश हरे ओ विषय विकार मिटाओ पाप हरो देवा गुग पाप हरो देवा श्रद्धा भक्ति बढ़ाओ श्रद्धा भक्ति बढ़ाओ संतन की सेवा ओम जय जगदीश हरे तन मन धन और जीवन सब कुछ है तेरा प्रभु सब कुछ है तेरा तेरा तुझको अर्पण तेरा तुझको अर्पण क्या लागे मेरा ओम जय जगदीश हरे ओम जय जगदीश हरे स्वामी जय जगदीश हरे भक्त जनों के शंकरे ओम जय जगदीश हरे ओम जय जगदीश हरे कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेन्द्रहारम सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वज मङ्गलं पुण्डरीकाक्षो मङ्गलाय स्तनो हरि सर्वमंगल मंगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोस्तुते नारायणे नमोस्तुते ओम जले शीतले गरणम जल धारा આપી દો આ ચમચી ભરી જળ છે ને એની ધારા લો જલ આ પવાલું રહ્યું ને એને કારવણી આલો હા જલૈન શીતલે ગરણમ થાળીમાં જળ મૂકી દો પુષ્પે અભિદેવા વંદયામિ મૂકી દો અંદર ફૂલ છે અંદર થાળીમાં ના હોય તો પેલું ફૂલ લાવો તો ચતુર્દિશાયામ આરાર્તિકમ સ્વ આત્મકલ્યાણ અભિવંદયામિ નમઃ તમે હવે દરેક જણ બે હાથે આરતી લઈ હા બરોબર હાથમાં આરતી લઈ રહ્યો એ હાથ ધોઈ અને નીચે બેસી જાઓ હા ભગવાન તારા આધારે છે અમારાથી કોઈ પણ પ્રકારની ભૂલ ચૂક ક્ષતિ થઈ હોય તો તું ભગવાન અમને માફ કરી રાખજે ઓમ જગનેન જગનમય જંત દેવા સ્થાનિ ધર્માણિ પ્રથમાન્યાસન્ન देहनाकं महिमानः सजन्त जद्रपुर्भे साध्याः सन्ति देवाः ओम सप्ताशासन परिदय श्री सप्ता समेदः कृताः અમે હાથ જોડી મનથી ભગવાનને ખૂબ અંતઃ ત્વમેવ માતા ચ પિતા ત્વમેવ त्वमेव सर्वं
મમ દેવ દેવ કરચરણકૃतं વા કાયજં કર્મજં વા શ્રવણનયનજં વા માનસં વા પરાધં વિહિતમવેત વેતં વા સર્વમેતક્ષમસ્વ જય જય કરુણાબ્દે શ્રી મહાદેવ શંભો અસિતગિરિસમંશાત કજ્જલં સેન્દપાત્રે સુપ્રીણિતો ભવતિ ભૂતગતિર્મહેશ ભગવતી માતાજીને બ્રહ્માણી માતાને ગાન કહે મા गिरस्तो ऐश्वर्यमास्तु बलमास्तु रिभोक्षयोस्तु वंशे सदैव भवता हरिभक्तिरस्तु जगोत्रोत्पन्नोऽहं ब्रह्माणि कुलदिव्यानामुपासकः નાથાભાઈ આત્મજ नाथापाई आत्मज શ્રીરામભાઈ श्रीरामबाई नामना यजमान ઉત્તમ यथाशक्ति યથાશક્તિ यथा भक्ति યથા ભક્તિ यथा યથા उपचारे ઉપચારે शक्तिहीनं શક્તિહીનમ भक्तिहीनं ભક્તિહીનમ श्रद्धाहीनं શ્રદ્ધાહીનમ च ચ भवतां ભવતામ एभिर् એભિર ब्राह्मणानां બ્રાહ્મણાના वचनात् વચનાत् सर्वं સર્વમ विधिः વિધિ परिपूर्णम् પરિપૂર્ણમ અસ્તુ અસ્તુ પરમાત્માને પ્રાર્થના કરવાની કે મેં મારી બુદ્ધિ પ્રમાણે શક્તિ પ્રમાણે ભાવ પ્રમાણે જે કોઈ આ કર્મ કર્યું કર્મનો તમે સ્વીકાર કરી અને શુભ ફળ અમારા જીવનમાં પ્રદાન કરજો થાળીમાં જળ પધરાવો ઓમ અસ્તુ પરિપૂર્ણ થાળીમાં 3 ચમચી જળ પધરાવો ઓમ વિષ્ણવે નમઃ ઓમ વિષ્ણવે નમઃ ઓમ વિષ્ણવે નમઃ બે હાથ જોડી કુળદેવી માતાને વંદન કરો ઓમ જગદંબા ઓમ જગદંબા ઓમ જગદંબા ઓમ જગદંબા ઓમ જય ગોગા જય ગોગા જય ગોગા શિવમ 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 બોલીએ શ્રી ગજાનંદ ગણપતિજી મહારાજ કી જય શ્રી ગોગા મહારાજ કી જય શ્રી બ્રહ્માણી માત માત કી કી જય. યજ્ઞ નારાયણ ભગવાન કી જય